सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ खबर आज के भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के बारे में हमनी के एगो न्यूज लेके आइल बनी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि वो न्यूज सुने तो रउआ लोग के दिमाग दिल हरियर हो जाई, ऐसे कि कुछ ऐसने न्यूज लेके आइल बनी। जी हाँ, रउआ लोग के पवन सिंह के पुराना याद ताजा करावे जा रहा बनी। रउआ लोग के पता होगी चाहिए कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह शुरुआती दिन में उनकर का पोजीशन है और आज का पोजीशन बा, दोनों में हम अंतर स्पष्ट करे जा रहा बनी। रुआ लोग के बता दी कि एगो ऐसा फोटो रुआ लोग के दिखाएम कि अगर रुआ लोग के उनकर पुरानका याद ताजा ना भइल तो रुआ लोग गारंटी के साथ कुछ भी कह सकता नहीं। जी हाँ, रुआ लोग के हम फोटो देखावे जा रहा बनी अपना छपरा जिला भोजपुरी के माध्यम से, जौन की रुआ लोग के हमनी के छपरा जिला भोजपुरी के स्क्रीन स्लाइड शो पर रुआ लोग देख सकता नहीं। वो फोटो अभी चल रहा बटे, जौन की पवन सिंह के आज से करीब 10 से 15 साल पहले के फोटो वायरल भइल बटे। जी हाँ, बहुत ऐसा फोटो आवेला पवन सिंह के, लेकिन ई फोटो अपने आप में बहुत ही बड़ फोटो बा, ऐसे कि पवन सिंह 10 साल पहले कैसन रहलन ई फोटो लोग समझ सकता नहीं। काहे से कि ओ घड़ी उनकर गाना मार्केट में उतना सुपर डुपर हिट भी ना भई रहे। जे घड़ी ओ घड़ी गावले रहलन गाना खा गई लुट लाली जालीदार कुर्ती, ओ समय के ई गाना के फोटो रुआ लोग देख सकता नहीं। पवन सिंह के ओ घड़ी के लुक में और आज के लुक में कितना अंतर हो गई बा, रुआ लोग अपने आप अंदाजा लगा सकता नहीं। भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह आज के डेट में कैसे बदल गई बड़न, यानी चेहरा के रूप में, लेकिन वो घड़ी कैसन रहलन रुआ लोग दोनों फोटो देख के स्पष्ट कर सकता नहीं। तो रुआ लोग के हमरा आशा ना पूर्ण विश्वास बाटे कि फोटो देख के पवन सिंह के पुरान का याद जरूर ताजा हुई हुई। तो रुआ लोग लाइक कइल मत भूलाई, कमेंट भी करी कि कैसन लागल रुआ लोग के फोटो, और अपना छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा।